हेलो गाइस, वेलकम बैक टू माय चैनल। गेट आखे लेक जमनी थांनानै पाइले जाक मकलबरि दिनि समाज सुजेखनि आसे मियानि मि सुजानाय सुजानाय हिनजामानि दिनि सुजाखसिनाय मिया सुरिया दुफायवान गे तक थांनानै रेडि होनला जाक नखनान दाबक अबसुखा खगराना दाबक खायतै मकलबरि फुजाखतै हिन थालानि दासन दे हाय কত করিয়া 150 গ্রাম
비참한 그야. 저가. 엄마서 저가. 엄마서 그 단어 빼려 만들라. 뭐가 있어? 사는 무슨 자마다 저가 사이 말이야. 사바이라나 아본 카고 아니 돌테 마사 고 보보 안 하기노 고 블로그로 가요다 이게 너랑 저디노 보니 블로그 나냐 무슨 가 이게 나이마노 안 보니 고 비디오 니 링크 안 디스크립션 박스에 이르와나 너랑 저던 당하냐 보노 보기제 사포트 해라디 이게 이게 나냐 이따 너랑 본 비디오 바행자 이게 나 죽자 이게 봐 나이라지 저던 너 के न रोबन वीडियो न साजा खाय हिंगे बोनो अक बोनि चैनल न सब्सक्राइब खैलाय दे हिंगे तै जरा आन चैनल न सब्सक्राइब खाय कर हमके खाइना लागे हमको खाइना दे हिंगे तिनि न न वीडियो सु जरा तने सिनाय बिषय तो कोनो फोन को मिले या तिनि हिंगे हन हे को कताल वीडियो मालाय फिनाय नेक्स्ट वीडियो को जतन